सब्सक्राइब कयो रियाज़ एडिट यूट्यूब चैनल के घंटी जे आइकन ते लाजमी क्लिक कयो त जीअं तव्हांखे हर नए वीडियो जी अपडेट मिलती रहे। अस्सलाम वालेकुम दोस्तों, मैं तव्हांजो होस्ट रियाज़ शेर। दोस्तों ॾिसी रहिया मुंहिंजे चैनल ते माशाल्लाह आधा सब्सक्राइबर कंप्लीट थी विया आहिनि। उन सिलसिले मां गिवे खणी आयो तव्हां दोस्तों वायरल ना 5 दोस्तनि खे आऊं कार्टून में ठाहे ॾींदुसि। ठीकु आहे दोस्तों। त दोस्तों मुंहिंजा 2 शर्त आहिनि, उहे तव्हांखे कंप्लीट करणा पवंदा। हिकु त मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कंदा, हितां को वीडियो तव्हां शेयर कंदा, ऐं ॿियो त मुंहिंजे फेसबुक पेज खे बि लाइक ज़रूरु कंदा ऐं हितां कंहिं बि पोस्ट खे तव्हां शेयर कंदा। इहे त 2 शर्त आहिनि। ऐं हाणे चवंदा त दोस्तों तव्हांखे करिणो चाहियो कमेंट करिणो आहे, सिर्फ़ु हिकिड़ो ई कमेंट करिणो आहे। कहिड़ो तव्हां कमेंट करे सघो था मुंहिंजी वीडियो जे बारे में, हिकिड़ो ई कमेंट कयो। हुन खां वधीक जेके कमेंट कया त हुन जो कमेंट कोन खणंदो आऊं। ऐं टोटल तव्हां कमेंट खणी करे पूरो करण खां पोइ 5 मिनट तॾहिं ॿुधायो जॾहिं हिन वीडियो ते 100 लाइक कंप्लीट थी वञनि। ठीकु आहे दोस्तों। 100 लाइक खां पोइ ई तव्हांखे उहे 5 जेके विनर आहिनि उन्हनि खे पिक्चर ठाहे ॾींदुसि, यानी कि कार्टून में ठाहींदुसि। तो वीडियो खे शुरू था कयूं। अॼु मां तव्हांखे कार्टून में ठाहिणु सेखारींदुसि, स्टेप बाय स्टेप ठाहिणु सेखारींदुसि। काफ़ी सारनि दोस्तनि चयो त यार तव्हां ॾाढी फास्ट वीडियो हलायो था, असांखे को सम्झ में कोन थो अचे। त उन्हनि दोस्तनि लाइ त उन्हनि खे मां अॼु स्टेप बाय स्टेप सम्झाईंदो कार्टून में कीअं ठहंदो। त ओपन कंदासीं डिज़ाइन ऐप खे। त दोस्तों ॾिसी रहिया आहियो असांजी पिक्चर अची वई आहे। हाणे हिन मथां कार्टून में ठाहींदुसि। पर पहिरें तव्हांखे ऑप्शन सम्झाए छॾियां। ठीकु आहे दोस्तों। हीअ पहिरें ऑप्शन आहे, हिन में सभु टूल पिया आहिनि, पर सभु टूल त यूज़ कोन थींदा आहिनि। सिर्फ़ु हिन में 3 यूज़ थींदा आहिनि, घणनि 2 यूज़ थींदा आहिनि। ठीकु आहे दोस्तों। तव्हांखे ॿुधाए छॾियां हीअ जेको पेन टूल आहे घणे यूज़ थींदो आहे। पेन टूल तव्हां ॿुधाए कमु त पेन टूल तव्हां हिते क्लिक करे कुझु बि तव्हां ठाहे सघो था। ठीकु आहे दोस्तों। हीअ कलर ठाहियो या कुझु बि ठाहियो त पेन टूल यूज़ आहे। तव्हां ब्रुश बि चेंज करे सघो था। हीअ ब्रुश खणी सघो था, लाइन सिधी ॿियो ब्रुश आहे, कहिड़ो ब्रुश आहे। ठीकु आहे दोस्तों। ऐं प्लस आहे तव्हांखे क्लिक करे खुलींदो ऐं हितां वरी तव्हां बेक करे छॾियो। ठीकु आहे दोस्तों। ऐं मिसाल तव्हां हिन करियो था, तव्हांजो कमु जेको आहे थोरो ग़लति थी थो वञे त तव्हांखे टेंशन न वठिणो, बसि रुगो क्लिक करे हाणे हिन खे क्लिक करिणो। ठीकु आहे। हीअ हटी वेंदो ऐं वरी अची वेंदो। ठीकु आहे। ईअं करे हटी वेंदो। पर उन लाइ ज़रूरी आहे त तव्हां हिन ते बि न कमु कयो। तव्हांखे अलॻि टेप ठाहिणो पवंदो, अलॻि खाना ठाहिणो पवंदो। जेतिरा बि ठाहे हर बॉडी हर पार्ट में जो अलॻि अलॻि तव्हांखे पार्ट ठाहिणो आहे तव्हां अलॻि अलॻि खानो ठाहियो। ठीकु आहे दोस्तों। ऐं खाने खे मिसाल हाणे हिते असां कुझु लिखंदासीं ड्राइंग कंदो। तव्हां ॾिसो तव्हां हितां ई क्लिक कंदव त क्लियर बि थींदो, डुप्लीकेट डबल बि थी वेंदो ऐं मर्ज बि थी वेंदो, डिलीट बि थी सघे थो कोन। ठीकु आहे। ऐं हितां ई हाइड थींदो, तव्हांखे कमु ई करिणो आहे, हितां हाइड थींदो। तव्हां खाने खे हाइड बि करे सघो था। हिनखे मां डिलीट कंदुसि त इन हिसाब सां तव्हां प्लस ते क्लिक कंदव त खाना अलॻि अलॻि ठहींदा। ठीकु आहे दोस्तों। ऐं हीअ जो फिल वारो ऑप्शन आहे त मिसाल तौर ते हिनखे पेन टूल क्लिक कंदासीं। मां हिनखे हिनखे हटाइणो आहे त हिनखे क्लिक कयो। ठीकु आहे। हटाईंदासीं। हाणे हिते गोल दायरो ठाहे कुझु बि दायरो ठाहे फिल वारो टूल ऑप्शन ईंदो आहे, क्लिक कंदासीं त फिल हिनखे भरे छॾींदो, हुन कलर भरे छॾींदो। ठीकु आहे। ऐं वरी असां गार्डन में टूल यूज़ कंदासीं त गार्डन में आहे हिसो गोल आहे, ई चौकंडो आहे, कहिड़ो खणी सघो था तव्हां। कलर 4 कलर खणो या हिकु कलर खणो, तव्हांजी मर्ज़ी आहे। हिन क्लिक कयो। कुझु हिनखे डबल कलर न थींदा, जेतिरा बि कलर तव्हां हणणु चाहियो 4-5 कलर थींदा। ठीकु आहे दोस्तों। हिन जो यूज़ सेट कंदासीं। ऐं हीअ पेन टूल, पेन टूल में बि सिर्फ़ु मथी लाइन न यूज़ थींदो आहे। 2 नंबर लाइन आहे, इहा यूज़ घणे मां यूज़ थींदी आहे। 2 नंबर यूज़ रबड़ घटि यूज़ थींदो आहे। ठीकु आहे दोस्तों। ऐं रबड़ जो तव्हांखे ॿुधाए छॾियां, हिन ड्राइंग कयो। तव्हांखे अगरि ग़लति थी वियो आहे त तव्हां हिन रबड़ ते क्लिक करे तव्हां हिनखे बि ठाहे सघो था। ठीकु आहे दोस्तों। ऐं रबड़ जी बि हितां हीअ वॾी साइज़ खणो ऐं हीअ साइज़ आहे, जेतिरी वॾी साइज़ खणंदव ओतिरो अची वेंदो। हाणे वॾी साइज़ अची वेंदी। ठीकु आहे दोस्तों। ईअं तव्हां करे सघो था। त दोस्तों वीडियो खे शुरू था कयूं।
दोस्तों तव्हां वीडियो ॾिठो हिन में तव्हांखे स्टेप बाय स्टेप सम्झाइण इंशाल्लाह तव्हां सिखी बि विया हूंदो ऐं हीअ वीडियो काफ़ी लॉन्ग थी वॾो थी वियो त हिन वीडियो खे हिते ई था कयूं मिलंदासीं नेक्स्ट वीडियो में तव्हांखे वरी ॿिया पार्ट ॾेखारणु सेखारींदुसि अल्लाह हाफ़िज़ दोस्तों।